नाज़रीन, कुंडरी तालुके में 24 कलाकनि खां जारी बरसात रांगा करे छॾिया। ॿोॾि जहिड़ी सूरत हाल, शहर ऐं आसपास जा इलाइक़ा पाणी थी विया। SS न्यूज़ जे रिपोर्टर अनवर मेमण मूजिब गुज़िरियल ॾींहं खां शुरू थियल बरसात मुसलसिल जारी आहे। शहर में 200 मिलीमीटर बरसात रिकॉर्ड कई वई। बरसात सबबि शहर जूं कॉलोनियूं, पाड़ा, बाज़ारूं, घिटियूं ऐं मार्केटूं पाणी में ॿुॾी वयूं आहिनि। ॿाराड़ी में बरसात सबबि वॾो नुक़सानु थियो आहे। केतिराई कचा घर ढही पटि पइजी विया। पाणी घरनि में दाख़िल थियण सबबि केतिराई घर ॿुॾी विया आहिनि, जॾहिं त फसल पाणी हेठि अची विया आहिनि। मुख़्तलिफ़ ॻोठनि मां माण्हू लॾ पिलाण करे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल थी रहिया आहिनि। बरसात सबबि बिजली समेत मवासिलाती निज़ाम दरहम बरहम थी वियो। समूरियूं सरकारी ऑफिसूं पाणी में ॿुॾी वयूं। तालुके में ॿोॾि जहिड़ी सूरत हाल हुजण बावजूदि इंतिज़ामिया ऐं सरकारी मशीनरी गुम आहे। अवाम जे रिलीफ लाइ के बि उपाउ न वरिता विया आहिनि। मुख़्तियारकार ऑफिस में आयल अवाम लाइ टेंट बि अवाम लाइ मज़ाक बणिजी विया। हज़ारनि जूं आबादियूं रखंदड़ यूसिन में सिर्फ़ 20 टेंट फ़िराहम कया विया। वोकल पर्सन ऐं ॿियूं अख़्तियारियूं अघूर निंड सुतल आहिनि।